सहस्राक्ष सहस्रपात सभूमिगुण सर्वतप्रभाद्यादिधतसाङ्गुलं पुरुषेवेदगुं सर्वं जलभूतं जच्छभाव्यं भूता प्रेततमसि शानो जदन्येनातिरोहति एतावानस्य महिमा तु जायाश्च चौरुकः पादोषियः भवतमुनः ततो विगमं विगरामदशा नशनेयामि ततो विराजया यातं विराजो अधिगुरुकः सजातु अधिर्ष्यतां पश्चात् भूमिमतो पुरः हरिः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिव वन्दनात् मृत्योर्मुच्यमामृतात् हरिः ॐ नमस्ते रुद्रामण्याव उदोदयिकवे नमः बाहुव्यामुदते नमः जातिरुद्रशिव तनुरघोरा पापकाशिनीं तायानशन्नव सन्तमयगिरि सन्ताभिजाकसि जामे भुङ्गिरि सन्ताहस्ते विवर्धिष्ठामि शिवाङ्गिरिदराता कुरुमाहिकुन् पुरुखन् जगता शिवेन पचत त्वां गिरिराज वदामसि जदान शर्म्यामि जगद यच्छमग्गुन् सुमन असत अधियागो चादादिवक्ता प्रथमो देव्यो दिगाग आयोच्च सर्वाश्च जातु धान्यो धराचिः परसु असौ ज्येष्ठामरो अरुणोदाबरो सुमङ्गलः जेचेनगुं रुद्रायाभितो दीक्षतरिदाः सहस्रासु रेखा